लवया। अच्छा एन्ने हा काउची करा हूँ आए। अंग्रेजी पढ़ रही है रे, अंग्रेजी। अंग्रेजी दिखाओ तो, तू अंग्रेजियो पढ़ा हूँ? हाँ, अंग्रेजी ना पढ़ सका है। काहे? मगधी मगधी आदमी कौची ना पढ़ सका है, मगधी आदमी कुछो पढ़ सका हाँ हाँ है। अच्छा कल देख ले वाला कल मैचवा। अरे ऐसा ना बात बोले ही। का? हम छोड़े वाला ही है गाना ही। कौची? कौची कौची कौची। ना आई कौची बोला ना, कौची देख ले मैचवा। आए कल है मैचवा में जाना ही, अंतिम में गाना बजे लगली पूरा स्टेडियम में। गाना तो बजते ले, हम सुन ले ली। तुम सुन लिया नहीं? हाँ। कौची अलै? सम्मी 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 आजा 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 सम्मी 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 आजा। ऐसन कमाल हो गई मरते, एकदम लग रहले ना कि गेंदा ना फेंक रहले। का कौची फेंका ले? लगे चक्कू मार रहले, ऐसे गप जाहले सीधे जाके बोलवा विकेटवा में गप जाहले, समझे? हाँ हाँ। लेकिन जाना है एक बात। अरे एकर पीछे ढेर राज है। कौची राज है? अरे एगो दूगो राज है। कौची है बोलू ना। सबसे पहले शुरू से बता भाई। कौची? मैचवा शुरू होवे से पहले ऐसा कहल कि हाँ अफगानिस्तान के एगो आदमी है। हाँ। बड़ी इंडिया प्यार करे है, वीडियो वीडियो बनावे है। अच्छा हाँ, अफगानी भाई। अफगानी। हाँ हाँ। तो उ हमरा से मैसेज केलकै कि विराट कोहली के नंबर उम्बर मिलता है, तो हम कहली कि तोरा कल को? हाँ, अब देखल कि इंडिया वाला से पूछ लेही के, तो हमरा हमरा हमरे कही के तोरा कल को हाँ मैसेज? हमरा कल की, ता हम कहली हाँ देखो डायरेक्टरी डायरेक्टरी से खोज के दे ही भेजा ही। तो तोरा पास नंबर होलो विराट कोहली के? हमरा हम का करे विराट कोहली के नंबर रख के रे, ना 3 में हमार ना 13 में, वो हम ये लगी कि डायरेक्टरी से निकाल के दे देली, डायरेक्टरी पे मिलियन जहाँ है। अच्छा ठीक। तो नंबर उम्बर निकाल के दे देली, ओकर अकाउंट के लिंक भी भेज देली। हाँ। कि बतिया ली है पर नंबर ना उठे तो फोन बड़का आदमी हो गलो है। अच्छा। तो कम से कम मैसेज कर दिए, हो सके देखिए लो। तो का किया कि उ कह दिया उधर से विराट कोहली के कि विराट भाई हाँ जे कल तो मैच है जो हमारा, जो हमको तो अपना औकात मालूम है, लेकिन हम चाहते हैं कि थोड़ा सा जो मुकाबला टक्कर का हो जाए तो हमको भी थोड़ा बड़ा ही मिल जाएगा। क्या है कि हमको मालूम है कि रुपया कितना ही बड़ा हो जाए रहेगा हमेशा डॉलर के नीचे ही, तो आप अगर डॉलर हो तो हम लोग रुपया हैं। तो बात यह है कि विराट भाई थोड़ा ध्यान से सुनिएगा, पाकिस्तान को जो है आप जो मतलब इतना बुरा तरीके से हराए थे, तो हमको थोड़ा मतलब इज्जत दे दीजिएगा पाकिस्तान के सही में? हाँ, पाकिस्तान के साथ थोड़ा इज्जत बढ़ जाएगा तो थोड़ा पाकिस्तान और जलील हो जाएगा। ना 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 अफगानिस्तान लेकिन है ठीक ठाक है मतलब। अभी तो हमनी के सपोर्ट कर रहा है, पाकिस्तान के विरुद्ध रहा है ना। हाँ, रहा है। देखनी सर्जिकल स्ट्राइक होले हल त अफगानी भाई वीडियो बना के खूब लुलुआ खूब गया। खूब, अरे रोज बनावल थी वीडियो। हाँ खूब लुलुआ हले पाकिस्तान के एकदम। हाँ तो ओकर बाद कहा विराट कोहली चलो ठीक है हो जाएगा टेंशन मत लो। ओकर बाद देखो हाँ। अब इंडिया जो कम रन बनाया तो कह रहा है सब कि अरे अरे बाप भाई भारत के पुराना गुण है भाई वाह। हाँ हाँ कि कमजोर पर अत्याचार नहीं करता है भारत। ये तो बात समझा? सही कहे आप। गरीब के तकलीफ नहीं देता है भारत। ये सब हम यही से सबसे ज्यादा गरीब भारत में है, कहे कि दूसरा जगह बड़ी तकलीफ मिलता है, एकदम भारत सही में बात। सब सब गरीब आराम से सुख चैन से रहता है। हाँ, रहा थी सब। तो यही से गरीब पर कम जुर्म हुआ है, गरीब पे कम जुर्म करता है भारत। अच्छा, सुनो वही ना। से सुन, पूरा बतिया सुनो ना, तू बीचवे में टोक दे ही मर दे। अच्छा, गलती तो हो वही गई से कम कम रन पर मरल के। अब पाकिस्तान है ऐठल जोंक टेढ़ के नाती, नीमक डाल खो जाए बार बार। हाँ तो वही से पाकिस्तान के देखी तो रपेट के मरल के। अफगानिस्तान के अब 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 दे तो दिया कम स्कोर। हाँ अब अफगानिस्तान वाला बैट्समैन मरे लगा धोने लगा। हाँ बीचवा में तो हुक हुकी बढ़ गया था ना, जोर से धुक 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 करने लगा। अब हमरा लेकिन ना मरते लोग। अब यही ना हमको समझ में आ रहा था कि अफगानिस्तान इंडिया के लुलुआ रहा है कि इंडिया अफगानिस्तान के लुलुआ रहा है, कि अफगानिस्तान कह रहा है जीत ले बेटा जीत ले, कि इंडिया कह रहा है ले बेटा जीत ले जीत ले। हमारा तो समझे में ना लोग कौन जीते वाला कौन ना जीते वाला होगा। लेकिन तू एगो बात बता पहले हमरा। पहले पूरा बतिया सुनना, हैक निकलल के ओकर बाद। कौची? ओकर बाद धोनिया हैक निकाला कि कौची ऐसा निकाला? नहीं होगा, अगर एनी के नहीं कुछ कल गया हाँ तो बड़ा बेइज्जती हो जाएगा, अफगानिस्तान से हार हो जाएगा। वो सब ठीक है लेकिन अरे तो पहले सामिया को बुलाया, सुनो ना पूरा बात। अच्छा ठीक है। सामिया को पूछा के बैटिंग कर रहा है बैट्समैन? हाँ तो कहा बैट्समैन नबी है। हाँ साकिब है। तो कहा और तिया बैटिंग कर रहे हो, और तिया देख गौर से देख। समिया के औरतिया बैटिंग करते हैं ले? हाँ हल्का ही ओकर कनवा में गौर से देख, तोरा बैट्समैन ना दिखना चाहिए होगा और तिया तोर। अच्छे ओकर बाद तो समिया के तरवा के लहर कपार चढ़ गया। हाल में तो उ कौची तो केस कर हाँ वही चक्कर में कि अच्छा ओकर बाद तो बाउल बन गया चाकू, अब गोली नियन जो है सीधा विकेट के चीरते निकले, सन सन सन। तो मैच रैप अप हो गया। अरे साला माने पर तो दुनिया के। बुढ़वा के दिमाग जरूरी है, कहीं से पहले कहल जा है हाँ कि बाराती जाइए कहीं जाइए को बुढ़ाऊ के जरूर साथ लेके जाइए एकदम। लेकिन अरे एगो कहानी सुनाते हैं, एगो बुढ़ाऊ के लेके गया हाँ त बाराती गया समझा। हाँ। बाराती गया त सबके बाराती में बोला कि नाश्ता पानी होना चाहिए भाई। हाँ तो बुढ़वा के बोला कि बुढ़वा के पेटी में बंद करके ले चलो, अच्छा नहीं तो वहाँ पर ये सब कहेगा कि बूढ़ा लोग बारात आया है। हाँ। सब जवान कर नाचेंगे। हाँ तब बुढ़वा के बोला कि पेटी में बंद कर लो। काहे? कहे कि एगो दादाजी कहे थे कि बेटा मुसीबत में फंसोगे तो बुढ़वे काम आएगा। अच्छा तो बुढ़वा के बंद करके पेटी में ले गया। वहाँ का हुआ कि नाश्ता में सबको गन्ना दे दी। अच्छा और गन्ना के दे के बोला कि इसको कि सब अब इसको पीछे से खाओ। हाँ अब सब अजमानजूस में बैठल है कि कहीं अगर आगे से खाया इसको हाँ तो बड़ी मार मारेंगे। पीछे से खाओ, पीछे से कैसे खाए गन्ना? कैसे कहती पीछे से जी? तब बुढ़वा के निकला के सब। हाँ। तो बुढ़वा काल के हाँ। बुढ़वा काल की ये केतरिया है ना, केतरिया, केतरिया के पीछे से खाई। अच्छे हाँ। हमरो लगल है पीछे से कैसे खाई। तो यही से कहे बुढ़वा सब यार बूढ़ पुरानिया के बहुत जरूरी है, बहुत रिस्पेक्ट होना चाहिए, सब के ना, ना, ना। रखना चाहिए। सही बात, हम यही कह से रहे दुनिया है तो यही सब काम आवा है, समझली? अच्छा हाँ लेकिन हमरा एगो बात ना समझ लो। बोल। ये तू कौची कहना हूँ कि डॉलर कितनो बड़ा रह जाएगा रुपया के नीचे रहेगा ना, रुपया कितनो बड़ा रह जाएगा डॉलर के नीचे रहेगा। अरे वो बात कहे के मतलब कुछ आव है, लेकिन का है कि भाषा के मर्यादा होवा है ना एगो। अच्छा। देखी कोई भी भाषा के मर्यादा में रह के बोलबी तो भाषा ढेर ऊपर जा है। हाँ। अब भाषा के बोले वाला भी ढेर ऊपर जा हथिन। अच्छा। लेकिन मर्यादा तोड़ देला से अश्लीलता व्याप्त हो जाए, समझल नहीं? जैसे आजकल बिहार के एगो भाषा में बहुत अश्लीलता व्याप्त हो गए, मर्यादा तोड़ देलथिन वही से। हाँ बतिया तो सही। हाँ तो मगधी के मर्यादा ना ना तोड़ देबै, मगधी के जे मर्यादा तोड़ते ओकरा तोड़ देबै। ये तो बात सही है। मगधी हाँ। लगी जे कोई कहते ना एकदम दौड़ा दौड़ा के लपेट देबे आओ। आउ का तो एगो काम कइल जाए, कौची करबा? सबके कहल जाए कि सब्सक्राइब उस्क्राइब करे जरी 700 फैमिली होले तो जरी thank you बोल दे। ना 700 ना होले, 755 गोले हथिन। 55 बोलथिन। हाँ। अच्छा तो सबके प्रणाम और धन्यवाद है भाई। सबके प्रणाम है, सबके प्रणाम। और हाथ जोड़ के सब बाकी जे बचल हथिन जे कहे करे सब्सक्राइब करमाहू तबे ना सब जुड़ता थीन। अभी गाना अयतै फिर वेब सीरीज अयतै, अरे सब सब चीज देबो। चला हमनी के ठीक देखते बा, जाओ ठीक बा, प्रणाम। आ देखते रहिए वर्ल्ड कप। हाँ देखिए सब देखिए तुम ठीक। हाँ अभी जितावे।